आज कहेंगे दिल का फसाना। अच्छा, अच्छा। और हमन दूनों झन नी चमकावत हन। काकर चीज ला लेगत हस, तोर डौका हे का? पहिली तो मोरे डौका रहिस ना। तोर रहिस त कइसे मोर तो हो गे? नहीं समझ। बहुत बढ़िया रहिस हे। बने लगिस। खाटी हे भाई मूवी ह, एक नंबर मूवी। बहुत बढ़िया, गाना तो बहुत बढ़िया। मोला तो अच्छे लगिस, बस आप मन पब्लिक मन ला पूछो क्या हो। मोरे सजनी, मैं तोरे सजना। फिल्म को बहुत प्यार दें, मैं यही चाहूंगी कि सब फिल्म से। सबको तो आती नहीं, अपनी तो जाती नहीं, और जिसको आती नहीं उसको बताती नहीं। और फिल्म का नाम है तही मोर सोना। ऐसा करके ना तुरंत आ तो। अपने ही रूम में रखो। लेकिन व्हाट्सएप में काम करना, दूसरे रूम में नहीं। वो दिखना भी तो चाहिए। कैसे लगी फिल्म आप? बहुत बढ़िया रहिस हे। और ये नवा युवा पीढ़ी मन के लिए जोन फेसबुक और व्हाट्सएप में जाल में फंसे जाथे और ओमन ला ऐसे नौबत आथे कि देखो ऐसे बदला चुकाए पड़थे। बहिनी के अपन बदला ले बर ओ भाई ह जो जेकर हत्या करे जाथे, वो ह ओकर वो नहीं रहा है, का बोलथे, का बोले जाथे शब्द ह, बदला ले बर, मतलब बदला ले बर शरीफ आदमी शरीफ आदमी मर जाथे। मजबूर कर देथे। हाँ, हाँ, जे ह वो चीज में कभी लगे नहीं रहा है और दूसरा व्यक्ति अपन बहिनी के बदला ले बर वो मारा जाथे। वो थोड़ा से आज की युवा पीढ़ी में बहुत सुंदर संदेश है। और जेन भाई बहिनी मन नहीं देखे, तही मोर सोना पिक्चर ला वो देख के जरूर आए। और हमारे संजय साहू भाई ला बहुत बहुत बधाई कि एक अपन कहानी के माध्यम से सीख देवत हे लोगन ला कि आज के युवा पीढ़ी मन ऐसा चीज में मत ढलो और सच्चाई के रास्ता में चलो। गाना मन कैसे लगिस? बहुत सुंदर। दीदी, कैसे लगिस पिक्चर? छत्तीसगढ़ी संस्कृति है, बहुत सुंदर। सर, पिक्चर के बारे में कुछ बता। भैया, पिक्चर ह? बने लगिस भाई। का कुछ संदेश है पिक्चर में? खाटी है भाई मूवी है, एक नंबर मूवी है। अच्छे लगिस? हाँ, जबरदस्त खाटी है। अरे भैया, पिक्चर के बारे में बताओ कुछ। कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया, गाना तो बहुत बढ़िया, मजा आ गया। संदेश के ये पिक्चर कैसे लगे? ये देखिए, मैडम भी आ रही हैं। मैडम, आपके फिल्म आज के प्रीमियर शो के और दर्शक मन तो बहुत एंजॉय करिस हे, आप मन कतका एंजॉय करे बताओ। मैम आ गए, सोनाली साहब। दर्शक मन के साथ दर्शक मन एंजॉय करिस हे, बस उतना ही मैं भी एंजॉय करे हूँ। बहुत अच्छा लगिस हवे आपकी मूवी, बहुत अच्छा हवे। धन्यवाद, धन्यवाद आपका। ओमा कैसे लगिस? मोला तो अच्छे लगिस, बस आप मन पब्लिक मन ला पूछो कि ओमन ला कैसे लगिस। अभी ऑलरेडी जो करे हो वो तो आवे करही, बट और करना है। आप मन के साथ और आप मन के सपोर्ट रही तो रेगुलर करहूँ, अउ का। हमर दर्शक दीर्घा मन जोन अभी थिएटर में नहीं आए, आने वालों का मन बर का कुछ संदेश दे फिल्म के लिए? फिल्म बहुत अच्छा है और जतका अभी क्वेश्चन पूछे हे भैया मन हा, तो मैं हा दर्शक मन ला ये कहना चाहूँ, जो अभी तक नहीं आए हैं, तो आप मन आओ। बहुत ही अच्छा, बहुत ही शानदार और पहला सस्पेंसफुल फिल्म हरे, बहुत ही अच्छा है। छत्तीसगढ़ में पहली बार ऐसा फिल्म आए हैं, तो आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आई। एकदम बैक टू बैक, मतलब का होए, कैसा होए, ये सच में मैं नहीं बोला तो ये पब्लिक मन आप मन ला बोलत हे, तो बिल्कुल आप मन आओ और ये फिल्म ला जरूर देखो। तो ऑडियंस को पूछने वाला कोई पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये मूवी बहुत ही अच्छा है, तही मोर सोना, है ना। आज प्रभास टाकीज में रिलीज है, देखो तो प्रीमियम से चलत है। जतना ऑनलाइन के शिकार होता हो, तो वो सब चीज ला बच के रहो बाबू, यहाँ वहाँ पे जाते नहीं तो तड़ फड़ चल के हे प्रभास टाकीज। एकदम सुघर, बहुत बेहतरीन पारिवारिक सस्पेंस से भरपूर फिल्म बने, बहुत जबरदस्त पिक्चर बने, बहुत बढ़िया फिल्म बने। सबसे आग्रह करबो दीदी भाई बहनी मन से, सब जनसंख्या लेके आओ अधिक से अधिक मात्रा में और फिल्म सफल बनाओ। सपोर्ट और प्यार मया दुलार के सकता है। हर मन बना देथे कैरेक्टर, वैसे वैसे निभाए लगथे, सब अलग अलग कैरेक्टर में आता। ये पिक्चर में मैं आया हूँ रोहन के किरदार में, जूनियर आर्टिस्ट बोले तो बार बार जूनियर, जूनियर। जूनियर। अब आप मन सर के कुछ अलग रहिथे स्टोरी में। नहीं, नहीं, वो सर ही हरे कार के हमर सीनियर है, हम ओकर जूनियर का। हाँ। एकर सेती मैं सर बोले जाथे। एक आधन डायलॉग हो जाए सर आप मन के फिल्म के। सबको तो, सॉरी सर, सबको तो आती नहीं, अपनी तो जाती नहीं, और जिसको आती नहीं उसको बताती नहीं। और फिल्म का नाम है तही मोर सोना। तही मोर सोना, यानी 24 कैरेट, अपने आप में नई रहस्यमय स्टोरी और एक सबक। सोना यानी कि 24 कैरेट, और ये फिल्म जनता ला होना ही होना। अपने ये गलत है। अगर प्यार मोहब्बत हर कोई करते हैं, मैं नहीं बोलूँ कि नहीं करना चाहिए करके, लेकिन देख दुखा के प्यार मोहब्बत भी करो और सोशल मीडिया से पास भी रहो तो दूर भी रहो, सोच समझ के। बहुत सारी चीज़ होते हैं ना सोशल मीडिया में, आजकल बहुत सारे दिखाते हैं कि, क्या बोलते हो ना, नहीं समझ, बोल नहीं पाती मैं यहाँ कि गलत ही है। धोखाधड़ी। अच्छा भी है तो गलत भी है कहीं ना कहीं। कोई बोलते हैं लड़की मन, खास करके लड़की मन ला बोलना चाहती हूँ, सोशल मीडिया में जुड़ो लेकिन हद तक के। मतलब एंड तक। तो संगवारी हो, आप मन से आग्रह विनती है मोर कि आप मन आओ और एक बार बस ये फिल्म ला जरूर देखो। देख सकत बहुत प्यारा एकदम। कैसे लगिस हे दीदी आप ला मूवी में? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा। और मूवी के द्वारा जो संदेश दिया है वो भी बहुत अच्छा, बहुत जरूरी भी रहिस हे संदेश लाना, जो कि हमन भैया संदेश फेवरेट रहे। टाइटल सॉन्ग बहुत अच्छा लगा एंड स्टोरी तो है ही बहुत अच्छी। आप सब प्लीज गाने भी सुने एंड मूवी भी जरूर। मैं करत हूँ आज के पल में। मुझे बिल्कुल इतने लोगों के इतने सारे, एकदम ऐसा लग रहा है कि गॉड, वाओ, इतने सारे लोग, अभी तक सीरियसली विश्वास नहीं हो रहा है और आदत भी नहीं है इन सब चीज़ की। बस फिल्म को बहुत प्यार दें, मैं यही चाहूँगी कि सब फिल्म ज़रूर देखें। जुड़ी थी, बट मुझे ये पता था ये सस्पेंस फिल्म है। मुझे पता था अगर सस्पेंस है, छत्तीसगढ़ में, छॉलीवुड में कम आती है, तो मैं खुद ही एक मौके की तलाश में थी और तही मोर सोना को भी एक मौका चाहिए था। हम दोनों मिले, हमारी जमी एंड तही मोर सोना मेरा सोना साबित हुआ। वास्तव में सोना ही साबित हो मैडम। मैं बतावत हूँ कि मतलब बहुत अच्छा लगिस हवय, जो चीज ला देखो वही तो बताहूँ ना कि अच्छा लगिस हवय। तो फीमेल प्रोड्यूसर हरे त ओकर हिसाब से बहुत अच्छा मूवी लइस हवय, काबर कि लेडीज मन ला वो सब चीज करना, मतलब सपोर्ट बोले जाए तो छत्तीसगढ़ में कम रहिथे ना, लेकिन ओकर हिसाब से बहुत अच्छा करिस हवय। और सस्पेंस मूवी लइस हे, वो ज्यादा अच्छा लगिस हवय। कहीं ना कहीं महिला प्रोड्यूसर पाके तोहरो मन के जिद गदगद हो गिस हे, हमन ला कुछ मिलही के, है नी? महिला सशक्तिकरण बाढ़त हे, हैं? तेकर भी फदामा घलो नखरा बाढ़ी अब। नहीं का फदामा तो खैर सुखड़ू देखे बर आ रहिस हवय। ऐसे सुखड़ू कतका फुटानी मारथे करके। तो मिल गे सुखड़ू, नहीं मिले तो खोजते हैं अभी तक के। सुखड़ू मिल गे, लेकिन वो आए नहीं हवय, शूटिंग में गे हवय। ले। एहम दिखिस हवय। बड़े पर्दा में, बड़े पर्दा में कहिथे ना। मतलब गदगद हो गए, मतलब। एकदम गदगद हो गए गा। हाँ, तो चल, हो जाए पार्टी सार्टी। अच्छा, वो दे पोस्टर दिखत ना राकेश। बहुत बहुत खुशी मिल रहा है कि काफी दिन से हम कंटिन्यू मेहनत कर रहे थे और इतना पब्लिक का जो रिस्पॉन्स। एक आपके डायलॉग रहिथे सर, वो डायलॉग ला हम सुनना चाहबो। प्यार में इशारा आँखी ले, कमेंट और लाइक में। देखे बर पब्लिक ला यहाँ अच्छा, मजा आही, बाकी यही सस्पेंस है, यही सस्पेंस। मैडम जैसे भी बहुत खतरनाक तरह से एंट्री मारिस हवय हमर स्कूल में, गदर मचा दिस हे। कॉलेज में, लगिस हे कॉलेज में? बहुत अच्छा लगिस, बहुत मजा आइस स्टूडेंट मन ला देख के। और जाते साथ आप मन के कान तेज होत रहिस मैडम के, का फुसुर फुसुर करत हे? हाँ, ओकर बारे में का कुछ बोल? हाँ, काबर के मैं अतना जोर से बोलत रहिस हे कि मैं बैठे रहूँ तो यहाँ तक सुनाई देत। और चाक फेंक के मारे, लेकिन मैडम पारबे नहीं करी, बताओ। ओकर आगू वाले ला पड़िस, मैं जेला निशाना बनात रहूं, तेला नहीं पड़िस। अच्छा, तो कैसे लगिस मैडम ये फिल्म? बहुत मजा आइस और सस्पेंस मूवी है, मतलब जब तक हमन मूवी देखे हन प्यार मोहब्बत वाले, तेकर ले हट के सस्पेंस मूवी है, मतलब अपन देखे तो ऐसा लगे अब का होही, अब का होही, अब का होही। तो अपन जरूर आवा और देखा और मया दुलार बना के रखिया। पब्लिक मन से ही कहना चाहूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो एक बार हो जाए टाइटल, तही मोर। भाई, मैंने तो यही चीज़ सोचा। जय जोहार सबको, मैं रमेश पटेल। मैं एक ही चीज़ मैंने फिल्म बनाते समय ध्यान रखी कि छत्तीसगढ़ की संस्कृति के साथ साथ समाज को एक संदेश देना है, उसी बेस पर ये पिक्चर बनाई गई है। और इस समाज को ये बताया भी गया है कि यदि सोशल मीडिया में कुछ फ़ायदे हैं तो उसके नुकसान भी बहुत हैं। तो यही हमारा संदेश था। और हमर मन के एक ही उद्देश्य रहिथे कि छत्तीसगढ़ में जब छत्तीसगढ़ी भाषा में फिल्म बनही तो छत्तीसगढ़ के संस्कृति ला दिखाए ला पड़ही। देखिए, निर्देशक तो ऐसा होता है कि जब कोई फिल्म की स्टोरी आती है और उस स्टोरी पे जब हम कार्य करते हैं तो निर्देशक काम होता है उसमें उसको एक स्वरूप दे, एक उसको आकार दे, उस हिसाब से फिल्म को डायरेक्ट करे। बाकी हमारा उद्देश्य तो यही रहता है कि समाज में जब कोई भी पिक्चर बने तो समाज में एक अच्छा संदेश जाए, देश में एक अच्छा संदेश जाए, ताकि समाज में जो हो रही बुराइयों को हम कम कर सकें, दूर कर सकें। क्योंकि आप जानते हैं छत्तीसगढ़ की इंडस्ट्री में हमारे पास ना यहाँ पे कोई स्टूडियो है, ना कोई आपके पास कोई गवर्नमेंट की तरफ से सहायता मिल रही है। खुद हम लोग पैसा लगा करके शूटिंग करने जाते हैं। कई बार हम शूटिंग करने जा रहे हैं, वहाँ पे पुलिस आ गई, बोले आपने अननेसेसरी भीड़ इकट्ठा कर ली, आपको वहाँ फाइन किया जाता है। तो ऐसी समस्या हमने बहुत ज़्यादा कई जगह झेली। फिर हमने ऐसे जगह शूटिंग किया, बहुत जगह रात में शूटिंग करनी पड़ी, आइसोलेट जगह में जाके शूटिंग करनी पड़ी, ताकि हमारे पास चूंकि जगह नहीं है। छत्तीसगढ़ के सरकार में, छत्तीसगढ़ में ये बहुत बड़ी समस्या ये है कि जैसे कि हैदराबाद में रामोजी स्टूडियो है, छत्तीसगढ़ साउथ में हर जगह एक अच्छा स्टूडियो है, मुंबई में है, लेकिन छत्तीसगढ़ में एक भी स्टूडियो नहीं है जहाँ पे हम जा करके आराम से फिल्म की शूटिंग कर सके या कोई गाना फिल्मा सके। आप मन के परिचय जानना चाहूँ सर। मोर नाम विजय कौशल है और मैं रहने वाला कांकेर अंतागढ़ के हरों। एमे जो टाइटल सॉन्ग है, ओला मैं लिखे हूँ टाइटल सॉन्ग ला, और जो हो गया मैं तोर दीवाना में जो रैप सॉन्ग करे हूँ, ओला मैं ही करे हूँ। और ये गाना के बारे में जब संजय साहब से बात हुई, जब मूवी के बारे में, टाइटल्स के बारे में, तब दिमाग में आइस कि क्यों ना एला फोकस करके बनाया जाए। और दर्शक मन के प्यार मोहब्बत मिलत हे, यूट्यूब में दिखत हे, तेकर ले बड़ा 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 आनंद मिलत हे। और एक ऐसे अलग टाइप के एमे मतलब काम करे मिलत हे, जो प्यार मोहब्बत से हट के कुछ सस्पेंस है, ओकर अलग ही खुशी झलकत हे। एकर ले बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत जय जोहार। जैसे तही मोर सोना के बारे में बताते हो, कैसे जर्नी शुरू हुई आप मन के? ये फिल्म के मौका मोला आदरणीय रमेश ब्रह्म जो एकर सहायक निर्देशक है, और ओकर माध्यम से संजय साहू जी से संपर्क होइस हे, और एक दिन बलौदा बाजार गे रहेंव ऐसे कुछ काम से, तो ये कथे, "अरे, हमर फिल्म के चलत हे बढ़िया।" तो बैठे बैठे संजय साहू से मिले, "तही मोर सोना" बोलिस, तो मोर दिमाग में अचानक आइस, तो एक लाइन गुनगुना देंव मैं, "तही मोर सोना" करके। कथे, "गाना ल बना।" और गाना ल बना, और बस ऊपर वाले के आशीर्वाद है, कृपा आप मन के कि गाना चल भी गे। फिर अचानक मैं एक ठन कुछ अलग हट के बनाए के कोशिश करत रहेंव, तो वो रैप सॉन्ग आप सुने हो, अब वो रैप सॉन्ग भी गा, वो भी बहुत अच्छा चलत हे, रिस्पॉन्स मिलत हे, तेकर ले बहुत बहुत धन्यवाद। लेकिन फिर भी घेरी बेरी तोर सुरता गोरी, मोर दिल ला बेकाबू करे, कैसे बताऊं गोरी तोला, तोर से मोला मया होगे। तै मोरे सजनी, मैं तोरे सजना, कब लेके आहूं डोली, तोरे घरे अंगना, तही मोर सोना, तही मोर सोना। बहुत बहुत धन्यवाद सर। हाँ, या बोलना यार, रगड़ी। हमर मन के कैरेक्टर भी रहिस भाई, सुखड़ू, रगड़ी, फदामा करके, जो कि हमर यूट्यूब में हवय, फैमिली प्रोडक्शन में, तो देखो, बहुत, जे मैं हमर सौतन बने रहिस रगड़ी करके। और हमन हा कैमरा के आगू में लड़थन गा, पाछू नहीं लड़न। सग्गे दोनों बहिनी है और घर में दोनों जन एक थाली में खाथे मन हा। तो ऐसने ही कुछ कहानी इंखर मन के, और मन ला सोशल मीडिया में आप मन फॉलो कर सकत हो। और ये फिल्म में आके आप मन देखो, तही मोर सोना। संगवारी हो, आप मन से गुजारिश है कि मोर इंस्टाग्राम में मोर सीजी क्वीन सोना करके आईडी है, तेला आप मन सपोर्ट करा। और मोर चैनल है सुखड़ू फदामा वीलॉग, और हमर मन के बहुत सारा चैनल फैमिली प्रोडक्शन, जेमा मोर आप मन के कॉमेडी वीडियो देखे मिलही, पारिवारिक वीडियो। तो आप मन से ये गुजारिश है, मोर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर दबा के कर। और जेला झूपे बर जाना होही ना, तो संपर्क कर लीजिए। हाँ, बिल्कुल कर सकत हो।